न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करथन। मनेंद्रगढ़ म भरण पोषण ल लेके परिवार न्यायालय म पेशी म आए पति पत्नी कोर्ट परिसर म हाथापाई म उतारू हो गइस। मामला अतका बाढ़ गे के दूनों न्यायालय से निकल के एक दूसर के खिलाफ केस दर्ज कराए पुलिस थाना पहुंच गे। दरअसल, मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला अंतर्गत टीना दफाई छोटी बाजार निवासी शशि के विवाह सक्ती जिला अंतर्गत नंदेली निवासी सोहन धिरहे के साथ साल 2014 म होए हे। पाछू 6 साल ले दूनों पति पत्नी अलग रहत हे। 7 साल के उनकर एक बेटी भी हे। शशि कति ले परिवार न्यायालय म भरण पोषण बर परिवाद पेश करे गए हे, जेखर अंतर्गत महिला के पति पहली बार कोर्ट से मिले नोटिस म न्यायालय म उपस्थित होए रहिस अउ परिसर म मध्यस्थता के दौरान पति पत्नी म भरण पोषण के राशि ल लेके विवाद होए लगिस। पैसा निकाल। तो समझ में नहीं आते। पैसा निकाल। अब मैं रिस्क नहीं लेवां, समझ गए ना? का चल दे देते हैं। काहे? अब रिस्क नहीं लूं मैं। चल, पैसा निकाल। ये तमाशा मत करा। तो छोड़। पैसा निकाल। तें ना मूड़ मार खराब मत पैसा कर, निकाल। समझे ते? तो मूड़ सनका ना, मोर सनकत नहीं है का? मोर नहीं सनकत है। मोर नहीं सनकत है। केस लड़त ना, लेकिन पैसा चाहिए मोला। कोर्ट नहीं आते पढ़ाई लिखाई के लिए, पैसा दे के लिए, समझ गए ना? मोला तोला देना है। चल, बच्चा ला देना तो मोला, ते मोर बच्चा काबर रखे जबरदस्ती, तेला बता तो। काहे दूं जबरदस्ती रखे? 7 साल से पता नहीं चलिस हे। 7 साल से पता नहीं चलिस हे। ब्लैकमेल करा तो तुमन। ब्लैकमेल कर, 7 साल से पता नहीं चलिस हे। औकात तुमन के, औकात है का तुमन? हाँ, तोर औकात है ना। बस ये जिंदगी चली तुमन के। दे देना तो। ब्लैकमेल। औकात है तो दे देना, दे दे, औकात है ना। छोड़ बोल। देना तो। नहीं तो छोड़ा था। नहीं तो छोड़ा था। काहे छोड़ी हाँ? क्यों छोड़ूं? क्यों छोड़ूं? बोल, बोल ना। तेरे बाप का कर्जा खा के रखी हूँ तेरे बच्चे को पालने का। तो तोला मत, हाँ? तोला पाल का तो, तेरे